कुरान से हुंदा साईं साईं जी ज़ियारत कयो साईं कुरान मजीद जी महफिल सजाई आ न अहले बैत ई है सो जेके कुरान जी महफिल सजाए अली कुरान सा हुंदो ऐ कुरान अली सा हुंदो लई तफरका हत्ता यरदा अलल हौदे एक बे का हरगिज जुदा न थींदा हरगिज जुदा न थींदा लई तफरका हरगिज एक बे मा जुदा न थींदा पान में इए हुंदा जे एक बे सा मजबूती सा चिमचल हुंदा एक बे में चोचल हुंदा एक बे सा जा महबूब हुंदा अली हुंदो त कुरान हुंदो कुरान हुंदो त अली हुंदो पान में जुदा न थींदा ता जो कयामत दे दी मा होते कोसर ते पाजे पाजे गुनाहगार उम्मतियन के होवे कोसर जा प्यारा पियारींदर हुंदस उन वक्त अली ए कुरान बई गजी मुहत ते पहुंचना यानी के कयामत जे ती ताई अली ए कुरान एक बे का जुदा न थींदा नची सुभान अल्लाह वो कुरान ते अमल कबो हबा केड़ा केड़ा अमल कंदा कुरान मजीद ते केड़ा केड़ा अमल कंदा सच्ची दिल सा वायदो था कयो तो अज का बो दिल में अहद कयो जेकर अहले बैत सा मोहब्बत रखनी आ मदीने वाले साईं सा मोहब्बत रखनी आ जेकर मदीने वाले साईं जे बचड़न सा मोहब्बत रखनी आ मदीने वाले साईं जे गुलामन सा मोहब्बत रखनी आ वलियन सा मोहब्बत रखनी आ तो अज का ऐलान कर त पंज वक्त नमाज पढ़ दे हथ मथे करे ऐलान कर अदा मुरियार घुमा इनन के शायद इनन जी मजबूत कर अग में फिरी विंदा हुआ वायदो करे अज मूवी यारो बिठो तो हो ताके चले वरतो रे एकरी जगह ते मां तकरीर कई तो उते हमरा तो चवे रात यो हदीस बयान के कुरान मजीद जो हदीस जो के होयो वे बयान करे ए जेल दादा नमाज पढ़ो गुनाह जो कम आए जो नमाज के छडे जण सुबह जो एको जप्त हो जे वो तो चवे अबा इत जत केर वेठल हो तो नाराज न थी जो मैं सच्ची गल तो बताया नाराज न थी जो भाई माशाल्लाह जजाक अल्लाह भाई जजाक अल्लाह कीरा तो ने जो साईं एड़ी गालियां बुधाया नी कि मैं जरे घट नमाज पढ़ी आई जरे घट नमाज पढ़ी है मस्जिद में गया हूं इन जरे घट वारा न थी जो घणे घणे पंज वक्त दिल से नमाज पढ़ो एकड़ो जत हुए जत नमाज पढ़ियई तो सौ उठन जा हुयस तो नमाज पढ़ शुरू कई हर रोजान एकड़ी दाची मरी वने एकड़ो उठ मरी वने बचे बचस बचे उठ तो जेडी मतलब उठे उठ उने जो एकड़ो उठ बचे अचे तो उन उठ के तो चवे थोड़ी गिर गिर करे तो उठ के चवे चवा मुसला कथा ते दा वथा खड़ा मुसलो कदा तुझो कया हलाक तो के जो ये न कजो सियारे जी मौसम वही ली तो सियारे में भी हमरा अचवे तो सियारे जी मौसम हो जाए अची वही गर्मी में तो नमाज पढ़ी सियारे जी मौसम आई तो वुजू जो कई सर्दी में सी लगस सी जो लगस तो चई मुसलो दाल के चे मुसला वेड़ छोड़ ए लोटा भंज छोड़ नमाज दी मुद गई हुन उनारे विच पड़सो तो ये न कजो सियारे में उनारे में अल्लाह ताला जो फर्ज आए यो मुजादा नमाज के सीरियस वठो छो तो नमाज का बगैर कुछ कोचारो ना है क्यामत जो दी थींदो सबनी का पेरा पेरा तमा का कुरान जे बारे में नमाज जे बारे में सवाल थींदो तो ता नमाज पढ़ी हुई या ना बो सवाल जो यो तो वक्त किथे जाया कयो पांजे वक्त के बेजा जाया न कयो पांजे वक्त के विनायो न पांजे वक्त के इए ही फारग न करे छो पांजे वक्त जो कदुर कयो अल्लाह वारन वट वनो आखिर में तमा के दावत अर्ज क्या तो हर इस्लामी महीने जो ट्रियों आचर केड़ो अदा ट्रियों आचर दरबारे आलिया साले आबाशरी दुम्बा गोट बुधो तो ए दुम्बा गोट जे पासे में साले आबाद आए उते हर आचर जे दिए ते प्रोग्राम चींदो आए ता सबनी के दावत अर्ज रख जे थी तो ता सब अचो पांजे दोस्तन सा गद अचो अल्लाह वारन वट अचो ता सैयदन जा खादिम आयो ना
सैयदन जा गुलाम आयो तो इंशाल्लाह सैयदन जे सदके असन सबनी जा बेड़ा पार थी विंदा। सैयद अल्लाह वारन सा मोहब्बत रखण वारा हुंदा है, सैयदन जा खादिम अल्लाह वारन जा खादिम हुंदा है। सो अल्लाह वारन जी खिदमत कयो, अल्लाह वारन मजा थियो, इंशाल्लाह उते अचो ता दिसो दिसो जेके चोर हुया उहे चोरियूं छॾे विया, जेके ज़ानी हुया उहे ज़िनाऊं छॾे विया, अॼु उहे जेके पंज वक़्त निमाज़ न पढ़ंदा हुया ईद जी निमाज़ न पढ़ंदा हुया अॼु तहज्जुद गुज़ार आहे। समुझा था त अचो अल्लाह वारनि वटि अचो। मुरीद जंहिंजा बि आहियो बसि ॿ ॻाल्हियूं नेकी जूं ॿुधी वञो। असांजो मक़सदु आहे मदीने वारे साईं जो पैगाम पहुचाइणु। अल्लाह ताला तव्हांजो ॿुधण ऐं मुंहिंजो ॿुधाइण पंहिंजी बारगाह अक़दस में क़बूल ऐं मंज़ूर फरमाए। अल्लाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह ताला असांखे ॿिन्ही जहाननि में कामयाबी ऐं कामरानी अता फरमाए। क़यामत जे ॾींहुं मदीने वारे साईं जी शिफ़ात अता फरमाए। अल वमा अलैना इल्ला अल बलागुल मुबीन। اللهم صل على سيدنا ومولانا محمد وآله وصحبه اجمعين اللهم ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار يا الله اسانجا گناہ معاف فرما اساں کے ایمان سا رہا ایمان سا لڈا قیامت جے دین مدینے وارے سائیں جو پاڑو نصیب فرما مدینے وارے سائیں جی شفاعت جو مستحق بنا مدینے وارے سائیں جے ہتھن سا حوض کوثر جا پیالہ پیان جی توفیق عطا فرما یا اللہ اوہے کم کرا جے میں تو راضی تجھو حبیب راضی جنہن محفل کے ان بزم کے سجایو یا اللہ انہن تے تو راضی تھی انہن جو مشکلاتوں دور فرما قرض وارن جا قرض لا بیمارن کے شفا عطا فرما سائلن جا سوال پورا فر کر قرض وارن جا قرض لا درد وارن جا درد لا بیمارن کے شفا عطا فرما جن تے کوڑا کیس ہیں انہن جا کیس لا یا اللہ اساں کے پنج وقت نماز پڑھن جی توفیق عطا فرما اساں ایتھے مدینے وارے سائیں جو پیغام بدھن جے لایا ہوں یا اللہ سنے سردار جے صدقے اساں جے کے دل میں تمناؤں امیدوں کھڑی آیا ہوں اساں جا سب جائز مقصد پورا فرما اساں کے جے کو گھریو آہے سو بھی عطا فرما جے کو نہ گھری سگیا ہوں وہ بھی عطا فرما وصلی اللہم تعالی علی خیر خلقہ محمد و آلہ و صحبہ اجمعین برحمتک یا سبھی ویٹھا ہوجو مجلس جاری آلو سبور آنیا آئین تقریر کندا انہیں خانپو انشاءاللہ یاری شریف جو نگر بھی تھیندو سانجن کے تھوڑیو کما ہے انہیں جے کرے سانجن سویر پروگرام کرے ونجن پیا تمہاں سبری کے عرضہ تمہاں ویٹھا ہوجو آلو سبور آئین انہیں تقریر کندا انہیں خانپو انشاءاللہ یاری شریف جو نگر بھی تقسیم کرے ہوگی دو اللہ علماء اکرام اسٹیٹ دے موجود ہیں انشاءاللہ ऐं इहा राति ख़ाली न थींदी कुझु इनशाला बयान थींदो ऐं तव्हां वरी अचिजो ईअं न तव्हां वरी भॼी वञिजो लंगर कयो पेट ख़ाली आहे न उहा पेट ख़ाली आहे पोइ चवंदा न त हिकिड़ो माण्हू कंहिं वटि आयो न हुन महिमान थी आयो त मेज़बानी चयो बाबा साईं हाणे नुमाज़ जो टाइम थी वियो आहे हलो नुमाज़ पढ़ूं हुन चयो त पहिरें ताम पोइ कलाम आहे पहिरें त ताम हुजे पोइ कलाम अलाह जो हुजे इनशाला ऐं तव्हांखे पहिरें ताम खारायो वेंदो ऐं पोइ अलाह जो कलाम ॾींहं जी नुमाज़ आहे इन खां बाद में इहो कलाम जारी ऐं सारी रहंदो तव्हां जल्दी पइजी अचो इनशाला तव्हां इजाज़त नगर कयो ऐं इनशाला नुमाज़ पढ़ंदासीं जमाइत सां उलमा इकराम वेठा आहिनि हज़रत अलामा व मौलाना ऐं असां तव्हांजो बिरादर मोहम्मद हाशिम जद नईमी साहिब ऐं इन खां अलावा ही गुल मोहम्मद फ़क़ीर जद तव्हांजे अॻियां मौजूदु आहे ऐं कुझु अल्फाज़ ॻाल्हाईंदो इनशाला अलाह घुरियो ऐं इनशाला असां तव्हांजे दिलनि खे मुस्तफ़ीद इनशाला असां फरमाईंदासीं सही پیرا دے پیر کا میں دل سے دیوانہ ہوں دست
دستگیر کا میرے غوث اعظم دل سے دیوانہ وہ دستگیر کا بہت بڑا پیران پیر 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 کا پیر ہے دکھیوں کے داتا ہے دستگیر ہے میرے غوثِ اعظم دکھیوں کے داتا ہے دستگیر ہے میرے غوثِ اعظم دکھیوں کے داتا ہے دستگیر ہے ہاں غوثِ اعظم سب پیروں کے پیر ہے دکھیوں کے داتا ہے دستگیر ہے میرے پیرے پیرا دکھیوں کے داتا ہے دستگیر ہے مرتبہ بڑا ہے بڑے پیر کا بہت بڑا پیران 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 پیر کا ڈوبی جو کشتی تھی وہ نکال دی مشکل میرا تم نے ڈال دی آئی مشکل میرا تم نے ڈال دی میرے غوثِ اعظم آئی مشکل میرا تم نے ڈال دی ہاں ڈوبی جو کشتی تھی وہ نکال دی آئی مشکل میرا تم نے ڈال دی جلوہ روشن ہے روشن ضمیر کا بہت بڑا پیران پیر کا بہت بڑا پیران پیر کا بہت بڑا پیران پیر کا صافی و صوفی ہو یا کے اولیاء گردنے ہیں آپ ہی کے زیر پا میرے غوثِ اعظم گردنے ہیں آپ ہی کے زیر پا میرے غوثِ اعظم گردنے ہیں آپ ہی کے زیر پا خاک پاک کا کام ہے اکسیر کا بہت بڑا پیران پیر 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 کا حسنی ہے حسینی ہے وہ دستگیر پنجتنی ہے میرے پیران پیر پنجتنی ہے میرے پیران پیر میرے غوثِ اعظم پنجتنی ہے میرے پیران پیر حسنی ہے حسینی ہے وہ دستگیر پنجتنی ہے میرے پیران پیر میں دیوانہ ہوں ان کی تصویر کا بہت بڑا پیران پیر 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 کا سارے عالم میں ہے روشن ان کا نام میں بھی ہوں ایاز سیدر کا غلام میں بھی ہوں ایاز سیدر کا غلام میں بھی ہوں ایاز سیدر کا غلام سارے عالم میں ہے روشن ان کا نام میں بھی ہوں ایاز سیدر کا غلام منگتا ہوں میں شہ بے نظیر کا بہت بڑا خوش ہے الحمدللہ سونے غوثِ اعظم جو ایڈو حسین پروگرام ملایو ویو الحمدللہ سادات سگورا سب ان خوشی میں ان تے محبوب سبحانی جی یاری شریف ملائی ونے ائی سادات سگورن جا جکی مریدین پرے پرے کھاں پندڑا کرے آیا ہیں انشاءاللہ انہاں جا یہ پند اجایا نائن یہ انہاں جا سجایا ہیں مجادی دوستو وڈا خوش نصیب سادات سگورن جا مرید ہیں جن کے مرشد اڑا جکی سید سگورا محبوب دے گھرانا
मुजादी दोस्तों हमें ये बिखूं भरे आज सादात सगोरन के खुश कयवा यकीनन महबूब सुबानी आज पेंजे रोजे पाक में आवा ते डाडो खुश आ मुजादी दोस्तों इंशाल्लाह यो जज्बो रखूं साल बे साला महबूब सुबानी दी या यारें शरीफ के वद खा वद मलाई देखारूं इंशाल्लाह जेकी यारें शरीफ में जेकी हिस्सो मिलाइन ता ऐ जेको इन नगर में हिस्सो मिलाए तो यकीन आ मुजो यो एतकाद आ यो मानू कदे न खुटंदा इंशाल्लाह दिया दी इन जे रिज़्क में बरकत पवंदी इन जी इज्जत में जान में औलाद में माल में बरकतूं पवंदियूं अचण वारियूं शामतूं अल्लाह तबारक व ताला इन यारहें शरीफ जे सदके अल्लाह सला दूर करे छॾंदो मुजादी दोस्तों ऐं हिते क़ुरान पढ़ियो वियो क़ुरान ॿुधायो वियो क़ुरान ॿुधो वियो ऐं जिते क़ुरान शरीफ जी महफ़िल थींदी आहे उते अल्लाह तबारक व ताला जी रहमत जो वसार थींदो आहे ऐं जिते अल्लाह जे वली जी तारीफ़ थिए अल्लाह जे वली जी वाखाण थिए इहा अल्लाह जे वली जी वाखाण इहा ख़ुदि ख़ुदा जी वाखाण मुजादी दोस्तों ॾिसो हिकिड़ो माण्हू को पंहिंजो किरदार कंदो को कमु कंदो आहे को तजुर्बेकार माण्हू हूंदो आहे मिसाल आऊं ॿ टे ॾींहं दर्जी जो कमु कंदो हुउसि अॼु बि कंदो आहियां पर हाणे इहो कमु छॾे ॾिनो आहे हिकिड़े दफ़ा ईअं कयो मूं हिकिड़ो कपिड़े जो जोड़ो सिबियो हिकिड़ो ग्राहक आयो कपिड़े जो जोड़ो मूं सिबियो ऐं कोशिशि सां हुनखे मूं सुठो सिबी ॾिनो ऐं उहो जॾहिं पाए जॾहिं हिकिड़ी जॻह ते आयो त हिकिड़े माण्हू चयो ॾाढी सिलाई भली आहे ॾाढी सिलाई सुठी आहे उहो सिलाई जी तारीफ़ करे पियो पर ख़ुशि आऊं पियो थियां छो त सिबियो मूं आहे न मूं हुन जे मथां महिनत कई आहे उहो कपिड़े जी तारीफ़ करे पियो हालांकि इहा कपिड़े जी तारीफ़ न आहे इहा सिबण वारे जी तारीफ़ आहे इहा अलाह जे वली जी तारीफ़ जेको कंदो आहे इहा ख़ुदि ख़ुदा जी तारीफ़ आहे मुजादी दोस्तो असांजो महबूब सुबानी जंहिंजी असां यारी मल्हाए रहिया आहियूं असांजो इहो एतिक़ाद आहे ईमान आहे त इहो असांजो मल्हाइण इन में महिनत करणु इन में नगर में हिसो मिलाइण महबूब सुबानी खां गुझो न आहे मुजादी दोस्तो महबूब सुबानी फरमायो जेको मुरीद सचो सालिक मुरीद हूंदो आहे जॾहिं मूंखे पुकारींदो आहे हिकिड़ो सॾड़ो कंदो आहे त आऊं तयारी कंदो आहियां ऐं जॾहिं ॿियो सॾु कंदो आहे त घोड़ो पलाणींदो आहियां ऐं जॾहिं टियो सॾु कंदो आहियां त हुनजी मदद रसाई हाज़िर थी वेंदो आहियां मुजादी दोस्तो हिकिड़ो इंडिया जो वाकियो आहे इंडिया में अलहमदुल्ला काफ़ी मुस्लमान आहिनि पर हिकिड़ा मुरीदीन सुने गोसे आदम जा हर महीने उहो यारहें शरीफ़ मल्हाईंदा त अलहमदुल्ला इहे अक़ीदे जे मुताबिक़ औरतुनि में घणो अक़ीदो हूंदो आहे माइयूं अक़ीदे में अञा वधीक हूंदियूं आहिनि ऐं उहो महबूब सुबानी जो यारहें शरीफ़ मल्हाईंदियूं आहिनि त उन्हनि जो ॿाराड़ी जो ॻोठु हुजे त उन्हनि खे ॿाहिरि काठियुनि जी ज़रूरत पइजी वई रोज़ काठियूं करण लाइ वेंदे औरतूं वेंदियूं हुयूं त हिकिड़े ॾींहुं काठियुनि लाइ करे जंग में आयूं आहिनि त हिकिड़ो बदमाश माण्हू आहे जो उन्हनि नियाणियुनि जी लज लुटण लाइ करे उहो उन्हनि खे पकड़णु लॻो आहे झलणु लॻो आहे त उहो परेशान थी दां करणु लॻियूं त हिकिड़ी चवणु लॻी त परेशान न थी सुणे गोसे आज़म खे हींअर सॾु कर त हींअर मदद थी वेंदी त उहा हिकिड़ी औरत हुन ॿी हिकिड़ी जेकी हुन सॾु कयो सुणा गोसे आज़म मदद कर सुणा गोसे आज़म असां तुंहिंजा मुरीद आहियूं हिन जंग में इहो ज़ालिम असां सां ज़ुल्म करे रहियो आहे सुणा गोसे आज़म असांजी मदद कर थोरी देरि थी आहे त इहे मशरक़ जी तरफ़ मगरब जी तरफ़ा हिकिड़ी जुती अचे पई जंहिंजो आवाज़ सुसाट जो आवाज़ आयो आहे उहा जुती हुन ज़ालिम जे कंध में लॻी आहे कई भेरा लॻी आहे उहो ज़ालिम मैदान छॾे हलियो वियो ऐं उहा जुती सुणे महबूबे सुबहानी जी खणी करे उहा उनजी दादरसी थी वई उनजी मदद थी वई त मुजादी दोस्तो इहो असांजो एतिक़ाद आहे यकीन आहे पर अलहमदुल्ला हर साल इहो प्रोग्राम थींदो पर हिन साल चार चंड लॻी विया हिकिड़ो त अलाह जे वली कामिल अकमल जो बचड़ो आयो ऐं अलाह जे वली जे घराणे वारा इहे बि बासे बरकत हूंदा आहिनि अलहमदुल्ला सादात सगोरन जी महिनत ऐं वरी महबूब सुबानी सां निस्बत वरी अलाह जे प्यारे बाने जो औलाद फर्ज़ंद आयो ऐं प्यारा बा माण्हू आया सुणे गोसे आज़म सां सची मोहबत रखण वारा पंहिंजा कारोबार छॾे आया पंहिंजा कमकार छॾे पंहिंजे मुर्शिदनि जो सॾु भरियऊं ऐं मुर्शिदनि जो मुर्शिद सुणे गोसे आज़म जो सॾु भरियो आहे पुजारी दोस्तो इहो एतिक़ाद रखो इहो यकीन रखो इहो अजायो न आहे इहो सजायो आहे
मुझी दिल खुश थी लफ्ज इन हौसला अफजाई ला कर गाया माशाला यह सभी के जज्बो हुए इनशाला अगे साल इनशाला नव प्रोग्राम सोचब ये सागे यार शरीफ वे पैमाने की थी जो कुछ मुझे अल्लाह तबारक वाली बारगाह लाई में कबूल मंजूर फरमाए मुझा ये दोस्तों की दिली भी ख्वाहिश हुई कि इन मेक से अल्लाह के वलिन के बचड़न गालो आलम सगुरा नमाज पढ़ वह वही इनशाला बयान करा मुझो आऊं भी एकड़ो गदड़ो गुनागार महबूब सुबानी जे दर जो गुलाम आया आऊं भी पंजो नालो लिखाया हजरत यूसुफ अलैहिस्सलाम जी बाजार में मुल लगो हजरत यूसुफ के खरीद करण वारा सुबानी फलानी बाजार में गद थिन जो वधीक मुल दींदो तो हजरत यूसुफ अलैहिस्सलाम उनके मिलंदो तो सब जो जितो माल मिलके तो उनका माल मिलके अंबार लगायों तो उन लेन में उन कतार में एकड़ी बुढ़ी जी सुट की डेरी खड़ी आई सुट की डेरी खड़ी आई तो ताजर हुआ जी शाहूकार उन बुढ़ी के ये अस सोन खी आया ये अशरफियों खी आया ये माल मिल्कियत खी आया अस भी इन गुमान में आयो इन शक में आयो अला इन मुल में हजरत यूसुफ अला मिलो अला न मिल तू तो ये कच्चो सुट खी आए तुके कि हजरत यूसुफ मिल वो माई चव लगी तो बराबर हजरत यूसुफ इन सुट से न मिल पर क्यामत यो ढींद ये हजरत यूसुफ जहा खरीदार क्यामत ये ढी पेश अल्लाह तबारक वाला फरमाइंद तो मुझे नबी के चाहण वारा पी मिल्कियतू पेश कर रहा उन्हें नाला लिखाया ये सुट खी आया तो मुझो भी इन कतार में नालो लिखी हुई तो आऊं भी आयो इन कतार में नालो लिखा मुझे वायद नहीं कुछ नहीं अल्लाह तला बार गाल में कबूल तवजो इंतजार है जी तुम पचंद तो इनशाला मूल बयान में बीठान सब अच्छी अग्न तो हाँ दावत वायद बयान के लिए दावत दींदुस अल्लामा मौलाना गुल मोहम्मद जत्तर में दामत बका तुम आलिया के साइन अचन जिते वायद اللهم صل وسلم وبارك على حبيبنا محمد مادن الجود والكرم وعلى آله وصحبه وبارك وسلم الحمد لله الحمد لله الذي خلق السماء لمحمد آتا كمالا كاملا في الأنبياء لمحمد صلاة مجھے سنیے تھی لولا تقا لخطاب أم الكتاب كتاب خير الماء بما بو سعد الأولى لمحمد صلاة مجھے سنی تھی من وجهه شمس الضحى من خده بدر الدجى من ذاته نور الهدى ملأ الأعلى لمحمد صلاة صديق في توفيقي فاروق في تصديقي عثمان في ترغيبي
है दर पताल मुहम्मदी। ऐ बुलबुलान गुलचे गुलजार अहमदी, सल्लू अला मुहम्मद वाली मुहम्मदी। फ़ाउज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलौ अन्नहुम इज़्ज़लमू أنفسهم جاءوك فاستغفروا الله واستغفر لهم الرسول لوجدوا الله توابا رحيما، صدق الله مولانا العلي العظيم وصدق رسوله النبي الكريم. إن الله وملائكته يصلون على النبي، يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. صلاة مجاكاتين. اللهم صل على سيدنا وحبيبنا وكريمنا وأستاذنا ومرشدنا ومرشد حبيبنا سيدنا محمد وعلى آله وأصحابه وأهل بيته أجمعين. حضرت بٹائی صاحب رحمت اللہ تعالی علیہ وآلہ فرمائن تھا، مدینے جا میر، مدینے جا میر، سنا سا جا سجڑا، در مبارک پیر، جی امت تویں جی آسری، مدینے جا گھوٹ، سنا سا جا سڈڑا، مٹھا محمد کجموٹ، جی آسی اوہاں جی آسری، یا رسول اللہ، یا نبی اللہ، یا رسول اللہ، دے دیدار جی کھولے دری، مست محبوب تو لے دل دیوانی ہی اچری، دیدار لے اے دل ربا، اکڑیوں سکن مجھوں صدا،
जी जोरी में जिजे आई प्याज गर जेरा जुरी सलाद मुझे साईं ते अंगण हिन आज मथे हे कर हली अच हाशमी हाल मन जा सब ओरिया ता पवे दिलड़ी ठरी या रसूल अल्लाह दियो असा सबनी के मदीने जी टिके ताजी बाकी उम्र सजन दियों दर आजे जी नौकरी मौतली में मातली में तोले मातो आए हजरत सुनू मुर्शिद कर मुल्ला आजिज रहे थो अर्ज आहू दाऊं सुनी दिल भर कयो का दिल भरी सलात मुझे आका दे मुझा दोस्तों मुझा भाइरों